जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा है आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी। तो स्वागत है अपन चैनल दुर्गा सीजी व्लॉग में। तो आज मैं आप मन बर लेके आए हूँ बंधी भाजी के बड़ी संगवारी हो। जी हाँ संगवारी, एला बनाए बर हमन दाल ला रात भर भिंगो ले हन, उड़ीद दाल ला। ओकर बाद हमन मिक्सी के जार में पीस लेबो संगवारी हो, आप मन सिलपट्टी में भी पीस सकथव। तो चलो देखात हव मैं ह पीसे के बाद में पूरा। तो ये दाल भी पूरा पिसा गे, तो एला हमन अच्छा से फेंट लेबो संगवारी हो। ओकर बाद हमन बंधी ला भी, जो आलू चिप्स बनाए वाला सांचा रहिथे, ओमा भी हमन पूरा करो लेबो संगवारी हो, पूरा बारीक बारीक। ये देखत हो आप मन ह, तो ये बंधी ला आप मन ह काट भी सकथव या चन्नी वन्नी में भी करो सकथव संगवारी हो, एकदम बारीक। आप मन चॉपर में भी चॉप कर सकथव। मन देखत हो कतना मस्त बारीक होवत हे। त मोर वीडियो ला आगे बढ़ाए बर एक लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो। अउ बेल आइकन ला प्रेस करे बर झन भुलाओ संगवारी, ताकि मोर हर वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहली पहुँचे। तो देखो तो संगवारी हो, ये मस्त बारीक हो गे। तो हमन दो ठो बंधी लेन संगवारी, तो दोनों बंधी के हमन बनाबो बड़ी, दोनों ल करो लेथन। तो ये बंधी भी करवा गे संगवारी, पूरा बारीक हो गे। तो ये दाल भी पूरा फेंटा गे, तो हमन डाल लेथन अपन जो करी हे ओला, बंधी भाजी के, ओला अच्छा से फेंट लेबो संगवारी हो। दाल अउ बंधी भाजी ल अच्छा से फेंटे के बाद में हमन एमा जो मसाला हे ओला ऐड कर देबो संगवारी। आप मन अपन पसंद से जो भी मसाला ऐड करना चाहत हव, ओमा डाल सकथव संगवारी। अपन नमक मिर्च भी डाल सकथव। तो मैं एमा डालत हव कढ़ी पत्ता, मिर्ची अउ जीरा संगवारी हो। आप मन मेथी भी डाल सकथव, मैं एमा नमक नइ डाले हव। तो आप मन ह अपन हिसाब से मसाला डाल सकथव संगवारी हो। एमा मसाला बड़ी भी बना सकथव। देखत हव, मैं कढ़ी पत्ता ल भी बारीक काटे संगवारी हो, मिर्ची भी बारीक कटा हे। तो एमा हमन डाल लेथन संगवारी हो कढ़ी पत्ता, मिर्ची, जीरा ला। ओला डाले के बाद अच्छा से फेंट लेबो संगवारी हो। ये देखो, मसल मसल के बड़ी ला फेंटे जाथे एकर जो करी हे ओला। तो अच्छा से अच्छा बनथे संगवारी हो, बड़ी भी अच्छा से फूल जथे अउ सब्जी में भी स्वाद आथे संगवारी हो, बढ़िया मस्त से चुरथे त। अउ फेंटबे तो ही, फेंटे के ही मेन रहिथे संगवारी हो बरी के। तो ये बरी के पेहे ला हमन ह उफला के भी देखबो संगवारी हो, पानी में डालबे त ये फट से ऊपर आ जाथे संगवारी हो। तो आप मन ह जो दाल पीसे रहे हो ना, ओला भी फेंट के देख सकथव संगवारी हो, तो ओमा पता चल जाथे। ओला थोड़ा से लेके ओम पानी में डुबाबे तो ऊपर आ जाथे संगवारी, तो ओला पता हो जाथे। तो हमन ओला पता नइ करे हन, तो ओला भी करे हन, तो एला भी डाल देबो संगवारी हो। ये देखो, ये फट से ऊपर आगे संगवारी, तो ये पूरा फेंटा गे। अब बनाबो हमन बड़ी। तो बड़ी बनाए बर हमन ह हाथ में पानी लगा के बड़ी ला गोल गोल कर लेबो संगवारी हो। तो मैं बनात हव पर्रा में संगवारी हो। तो अब पर्रा में कपड़ा बिछा के करत हव संगवारी हो। तो आप मन ह छत में कपड़ा बिछा के या झिल्ली विल्ली बिछा के कुछ भी में कर सकथव संगवारी हो, आप मन थाली वाला में भी कर सकथव। तो ये मस्त से गोल करना है संगवारी हो, ये देखो ये तरीका से। तो मोर वीडियो देखे बर एक लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो। तो पूरा बनाए के बाद देखात हव संगवारी हो आप मन ला, ये तरीका से पूरा बनाना है। तो आप मन साइज ला भी छोटे बड़े कर सकथव, मैं यही साइज करत हव। मौसम देख के करना है संगवारी हो, मौसम साफ रही तो आप मन बड़े भी बना सकथव। सूखे में टाइम लगही संगवारी हो, 3-4 दिन लगथे सूखे में। तो फाइनली ये पूरा बन गे संगवारी हो। अब एला अच्छा से हमन धूप में सुखा लेबो। ये देखो, धूप में ही सुखाओ संगवारी हो, पंखा के हवा में जल्दी नहीं सुखाए। तो एक दिन सुखाए के बाद में देखो संगवारी हो, कतना मस्त सूख गे। तो एला हमन 2-3 दिन अउ सुखा लेबो। तो ये फाइनली पूरा सूख गे संगवारी हो। आशा है संगवारी हो, आप मन ला मोर वीडियो जरूर पसंद है। अगर पसंद होइस तो एक लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू। मिलथन नेक्स्ट वीडियो में।